जण दोनूं बहीर विया, जण आगे कोई भेरूं जी रो मंदिर आ गयो। जण बी चौधरी हाथ जोड़ भेरूं जी महाराज ने कियो, बोले, हे भेरूं बाबा, जे रोड़की लाजी नी, तो कियो एक थुण है जको थारे चाढ़ दां। थोड़ी बां आगे गियो जण बठे जको महाराज भळ पाबू जी रो मिंदर आ गयो। कियो ए पाल भुरजाला केसर घोड़ी कालजे रा धणी, जे रोड़की लाजे तो महाराज गायां रा बारू एक थुण है जको थारे चाढ़ दां। अब महाराज कई बां आगे गिया अर बठे जको जोग माया रो मिंदर आ गयो। कियो हे मां अष्टभुजंग कंकाली, तू तो शक्ति है। अर महाराज भैंस गमगी टिंगर लुखासणे में मरे, अर जे रोड़की लाजी तो महाराज एक थुण है जको देवी थारो है जो थारे चाढ़ दां। हमें लारे एक ही रियो, जिते ही हनुमान जी महाराज रो मिंदर आ गयो। जण कियो, ए बाबा, थे तो है जो बठे लंका जा री सीता जी री खोज लीक कर आ गया, अर आ तो रोड़की है, तो डाया हाथ रो खेल है। अर जे लाजो टींगरां झीणो हो जे पाछो, तो महाराज एक थुण थारो। जण बी छोरे देख र कियो तो बाबा, हमें आपां ने जे भैंस लाजी तो ही बीं ऊं करियां के, आ तो झोटे हिरकी होगी। इणूं कियो चोखो कोई आंकल झोटो बांध लां, इणूं भैंस ऊं करायां के। कियो तू बीने लादण तो दे, पछे हूँ मते ही बात कर लूं, आऊं कियो। साढ़े बळ बठे के है महाराज। जण महाराज सुखरामदास जी महाराज कहे।